नमस्कार प्रणाम, हमारा नाम है दिलीप सिंह और आज की वीडियो में हम बतावल बानी कि जोन आप यूट्यूब अभी देखा तनी जहीं पर आप वीडियो देखा तनी वो फ्री काहे बा। यूट्यूब काहे आपके फ्री में वीडियो देखावेला लाखों रुपया करोड़ों रुपया हर सेकंड के यूट्यूब के खर्चा बा यूट्यूब चलावे खातिर, लेकिन फिर भी आपके खातिर यूट्यूब काहे फ्री देता। तो आज के पूरा वीडियो में यह जानल जाई और आज की वीडियो बनता गुजरात से और एगो नदी बा नर्मदा कैनाल बा, ये से हम पूरा वीडियो बनावता नहीं। देखिए तो यूट्यूब को समझे खातिर कुछ बात आपके समझे के पड़ी। मान के चलिए एगो फिल्म बा और फिल्म में 4 आदमी बाड़ा, 4 गो एक्टर बाड़न जे भी कुछ भी बोल सके। ओइमे जो पहला एक्टर बाड़न वो हम बानी, हम काहे बानी वो बताएं। दूसरा एक्टर आप बानी, तीसरा एक्टर यूट्यूब बा और चौथा एक्टर बा वो कंपनी बाड़ी से, जैसे कि अमेजोन, फ्लिपकार्ट भइल, चाहे कोनो सैमसंग भइल, चाहे एप्पल भइल, जोमेटो भइल, स्विगी भइल, चाहे कोनो कार के कंपनी भइल, चाहे कोनो भी कंपनी भइल उ बा। अब देखिए हमार जन हम पहला एक्टर बानी, हमार बात करल जाता हम के हैं। हम यूट्यूब पे एगो वीडियो बनावे, हम एगो क्रिएटर हवे, हम एगो यूट्यूबर हवे। तो यूट्यूब हमरा के एगो प्लेटफॉर्म देला जैसे कि हम यूट्यूब पे वीडियोस बनाई और वीडियोस डाली। ये हो गल हम हो गए पहला रोल हमार हो गल। दूसरा रोल होल आपके जे कि वीडियो देखा था अभी अपना मोबाइल पे यूट्यूब पे। और जन तीसरा हो गया यूट्यूब। अब यूट्यूब के काम का बा, यूट्यूब एगो प्लेटफॉर्म प्रोवाइड करेला, जैसे यूट्यूब एप्लीकेशन भइल, ओकर सॉफ्टवेयर भइल और जहाँ पे क्रिएटर खातिर सबके खातिर एगो प्लेटफॉर्म बनावेला, जैसे कि लोग वीडियो बना के रखो और लोग वीडियो देखे आवे। लेकिन एकरा पीछे यूट्यूब के हर सेकेंड्स के लाखों करोड़ रुपया का खर्चा होगा, बड़ बड़ सर्वर बाटे, बहुत कुछ बाटे। जैसे कि हमारे एगो एप्लीकेशन एंड्रॉयड एप्लीकेशन बा जौन की भोजपुरी में बा और ओकर रोज़ के मतलब 5000 रुपया के हमारे रोज़ के आ जाला। हालांकि उतना बड़का एप्लीकेशन है कि फिर भी रोज़ के 5000 रुपया हमारे को बिल आवेला और वो हमरा भरे पड़ेला। अब समझिए लाखों करोड़ लोग लाइव मतलब यूट्यूब हमेशा चलाते रहेला तो ओकर कितना खर्चा होते। तो अभी देखिए का होला, यूट्यूब कैसे पैसा कमाला फ्री हमनी खातिर बा, लेकिन यूट्यूब फ्री एक्चुअली नहीं है। हमनी के डेटा यूज़ करके हमनी के प्रचार देखा के, जैसे टीवी प्रचार आला होएगा आप यूट्यूब चालू करत सके। जैसे आप यूट्यूब चालू करेनी तो ओकरा पहले प्रचार आवेला, तो प्रचार आवेला तो आप देखें स्किप कर देनी, चाहे देखें जौन भी होला कोनो भी प्रचार, गाड़ी के प्रचार होके, मोबाइल का प्रचार होके, खाना के प्रचार होके, कुछ भी प्रचार होके उनके भगा देनी। तो अब एक जन कंपनी बाड़ी सन ओकनी कंपनी के रूल में ओकनी रोल ई बा कि कंपनी का करेली सन कि यूट्यूब पास आवेली सन और यूट्यूब से कहली सन कि भाई हमारा लगे इतना बजट बा, मान के चलिए दिवाली बा, दशहरा बा, होली बा, चाहे कोनो भी त्यौहार बा, तो ओकरा कंपनी आवेली से यूट्यूब से कहली सन कि भाई हमारा लगे 500 करोड़ रुपया बा, 500 करोड़ और हमरा के ई प्रचार देखा होगा। यूट्यूब कही कि आपके कहाँ कहाँ प्रचार देखा होगा बा, तो वो कही कि कोनो गाँव में देखा होगा, कोनो एगो शहर में देखा होगा बा, कोनो एगो जिला में देखा होगा, कोनो एगो राज्य में देखा होगा, चाहे पूरा भारत में देखा होगा। पूछी और केकरा देखा होगा, मर्दाना मेहरारू ये सब कुछ आ रहा हो, पूछी केकरा देखा होगा, कहीं हमरा हेकरा आदमी से देखा होगा बा। तो यूट्यूब का अगर ठीक बा हम दिखा दे 500 जो भी पैसा होकर बात भले 500 करोड़ या जो 100 करोड़ या जो भी लाखों में भी बात भले के वो पैसा यूट्यूब ले ली उकनी से और प्रचार दिखावे लगी। अब वो नहीं जो डील बोली मांगे चले कि एगो प्रचार के 1 रुपया यूट्यूब लेता वो कंपनी से। तो अब का हुई देखिए मैं कैसे काम करी, जैसे कि आप हमार वीडियो देखनी ओकरा पहले कोनो प्रचार आयल तो वो कंपनी यूट्यूब दिले भी 1 रुपया एगो प्रचार के। तो यूट्यूब का करला, यूट्यूब जन बा गूगल के बा, तो गूगल के एगो सर्विस बा जहाँ पे पैसा रहेला, ओकर नाम होला गूगल एड्स, जहाँ पे जो हज़ारों लाखों करोड़ रुपया डलले हुई उनमें से एगो प्रचार आयल तो ओकरा अकाउंट से 1 रुपया कट जाए। अब 1 रुपया जौन कट जाए ओमें का हुई जौन कि यूट्यूब बा वो का करी हमरा के उनमें से 55 पैसा हमरा के दे दी। 1 रुपया में से 55 पैसा हमरा के, अब बाकी के जो 45 पैसा बा वो खुद रख ली। अब खुद काहे रख ली कैसे कि अब जैसे बता नहीं आपके मतलब लाखों करोड़ रुपया ओकरा पीछे खर्चा बाटे तो कहाँ से निकाले, तो यही से निकाले नो। तो वो का करला 45 पैसा खुद अपना पास रख लेला और बाकी 55 पैसा हमरा के दे दी। कैसे कि हमू मेहनत करते हैं, हमू वीडियो बनावता नहीं और वो मेहनत देता अपना सर्विस देता, वो का पैसा चाहिए ना, फ्री में थोड़े क्यों करी इतना। इस तरह से यूट्यूब खुद कमाला प्रचार देखा के और हमू कमाने और आपके भी जानकारी मिलेला, आप भी कुछ सीखे के मिलेला। हालांकि अगर आपके भी कमाए के बाटे पैसा यूट्यूब से, आप हमारे चैनल को सब्सक्राइब कर सकें, जैसे कि हम वीडियो बनाते रहें यूट्यूब पे कैसे आप पैसा कमा सकें, जैसे कैसे खुद आप यूट्यूब पे जल्दी सक्सेस हो सकें। बहुत सारा तरीका बा जैसे पैसा कमाए के यूट्यूब पर तो आप कमा सकें। तो एक हमरा आशा बा कि आपके वो चीज़ समझ में आ गई जो हम जानकारी देनी है। और अगर आपकी जानकारी पहले से पता रहा कि यूट्यूब फ्री का है बा
और यूट्यूब केंगा पैसा कमाला, तो वीडियो के नीचे जाके कमेंट बॉक्स में जाके कमेंट करी कि हाँ आपके पहले से पता रहा कि हाँ यूट्यूब फ्री काहे बा, तो यूट्यूब कैसे पैसा कमाला। अगर नहीं के पता फिर भी आप कमेंट करके बताइए, जिससे कि हमारा पता चले कि हमारे जितना भी सब्सक्राइबर बा, अपन भाई बहन, जो माता बहन जे लोग भी बा, ओकरा पहले से पता रहा कि ना पता रहा, जिससे हमरा पता चल सके, ओकरा हिसाब से हम आगे के जो वीडियो बा हम आगे के वीडियोस बनाएं। और ये जानकारी आपके पसंद आई लो के गुजरात से जो वीडियो बना था, अगर ये पसंद आई लो के जानकारी, तो आप चैनल के जरूर सब्सक्राइब कर ली और वीडियो को जरूर लाइक कर दी। और कुछ सुझाव कुछ पूछे के बा तो वीडियो के नीचे जाके कमेंट करके ज़रूर बताएं।